भाई हम अभियंता के कितना लोग सुन ले बैठे सुन ले बड़ा लोग नया एगो नाम दे दी हलो आम के नया नाम दे ऐसे दिले बनी जब भैया कि गांव जवार में केहू तनियो मनी हचको तक ना पहले लोग पढ़ल लिखल आदमी के इंजीनियर आदमी के अभियंता कहे अब तनियो मनी हचको तरह तहार नाम अभियंता हो जाता कुकुर बिलाई के हमारा अभियंते चाचा कहे अभियंता चाचा कौन में सुन ले बनी जा जौन कुकुर विकलांग होके वो अभियंता कुकुर है तो ही पर जब लंगड़ा आम के हमने के अभियंता हम कोई सके नहीं जानू जी देखिए हमारे सोनू भी हमारे गार्जियन भैया के यहाँ जौन जलसा लगल रहे वो जलसा के जवाब में आज पुनः हमरा कनक चाचा जी के यहाँ उतना जबरदस्त जलसा लगल बा सब गार्जियन के बार बार प्रणाम कलू भैया ओए राहुल भैया कलू भैया कौनो भैया चलो बजाओ। अरे की टेस्ट जेकर बेस्ट हा अरे जनेला पूरा जनता जनता की लंगड़ा से बढ़िया आम लंगड़ा से बढ़िया टेस्ट कोनो आम के ना हो गोलू भैया ऐसे से उठा ली कैसे बिरहा वाला भाव में गोलू भैया की टेस्ट जेकर बेस्ट हा जनेला पूरा जनता टेस्ट जेकर बेस्ट हा जनेला पूरा जनता गोलू भैया त ले ले यही हारा जाऊ हे आम बड़े बड़े बीच के कराइली हमने के एगो लाइन मिस कर देनी जा कलू भैया गाना में कि टेढ़े टेढ़े बीच के कराइली टेढ़े टेढ़े बीच के कराइली अरे त ले ले यही हारा जाऊ हे याम अभिया पहले फोटो ये हो जाओ थैंक यू भैया ये जरूरी बा याद कैसे रहेगा याद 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 बस याद रह जाती है। थैंक यू भैया बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया लिख लो भलेटर जात बानी रुमाल पर आज भाई टेक्स्ट में से चल गई पहले लोग लिखत रहे चम्मच में जीरा हमार वाली ही लाखों में हीरा पहले ग्रीटिंग कार्ड चले तो वह नया साल पे एगो गर्लफ्रेंड वगैरह का बोला ले बिया लिख लो भलेटर जात बानी रुमाल पर लिख लो भलेटर जात बानी रुमाल पर बोलो ले बिया मार मिले खाती नया साल अरे तब बोलो ले बिया
निशा जी हेल्दी बानी नु शरीर एकदम भरल भरल बा लेकिन भैया तो निशा जी खाती कही दिए बा पतरे बोला मुंह में रस बड़ी होला लेकिन निशा जी तनी भरल बड़ी खाता पीता शरीर है। कलू भैया कि जवन मजा मिले नहीं तो सक आना चाहिए जवन मजा मिले नहीं तो सक आना चाहिए तो सक आना चाहिए अरे तो से बेसी मजा मिले नहीं सके मोटी नहीं है गुलगुल शरीर अच्छा लगेला काजी भैया गुलगुल शरीर जब रहेला एगो गाना रे जिसकी बीवी मोटी उसका भी बड़ा नाम है। उसका भी बड़ा नाम है। अब पलंग पे ना पलंग पे सुता दो सीधे गद्दा का क्या काम है तेंकर लेके मेहरारू रहो कि भोले कम कमाए बाकी में रोजगार ना मिले ना बेरोजगार कि भोले कम कमाए बाकी में रोजगार ना मिले कि मर्दा गोर हो गया काला मगर खिलार ना मिले मर्दा गोर हो गया काला अभी मेहरी भले बीते जीवन में साइकिल बाकी धार न मिले भले बीते जीवन में साइकिल बाकी धार न मिले लौवा खातिर नहीं कहत लेकिन कहत नहीं हाँ। कि मेहरी गोर मिले भा करिया बाकी छिना अब जब खिलाड़ और CHI NAR की नहीं, बात नहीं, हो नहीं, गई अब हम ना रुको माही जी मनीषा जी आप लोग भी आ जाइए त्रिदेव हम लोग हैं पचदेव हो जाते हैं भैया के मन बा तेरे मन जगह कम बा लेकिन ठीक बा कि हमारा रहते बोल रे शेरवा कवना बात के चिंता बा मिले ना आई पापा भैया के डरे जानू हो छापा पड़ल बाटे घरे तो जी आपके भाई गोले बा हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा अब आजुओ के डेट में बलिया में कोई बोलता ही रे जहाँ हमारे कनक भैया हैं योगेश भैया हैं ये हमारे कुल भैया हैं कुंदन भैया हैं इतने भैया लोग हैं साथ में सनी भाई हैं तब आजुओ केहू बोल दी भैया कि तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा हमारा रहते बोल रे भैया कौन बात के चिंता बा हमारा रहते बोल रे पगली कौन बात के चिंता बा तोरा पे कौन हाथ लगा दी डबल भगवा जिंदा तोरा पे कौन हाथ लगा दी डबल भगवा जिंदा निशा जी खाती कहे के बकोलू भैया जौन मुस्की मारत नहीं ना वो मुस्की खाती कहे के बकोलू भैया ऐसा मुस्की मारले बड़ी के मैं उठ लाल हो गइल सुनी बाडू दिलवा में मचवल रहला कई गोरी ये मचवाले बाडू दिलवा में मचवल रहला कई गोरी सजनवा मारे हलका हलका कई सजनवा मारे
जय